आ कौन बार बार फोन करता रे? हेलो हेलो। हाँ हेलो। के बोलता? अरे हम बोलता नहीं तार मजनुआ हो। चुप काहे रहला? हम जनिया कि तार सास फोन उठौले बिया। आ फोनवा काहे न खूब करत? आ का करी, शादी क के फंस गईनी। आ का हो गइल बा हो, तनी बताव तो। ल सुन ल। सुन